मनुष्य के जीवन में पूजा पाठ बहुत जरूरी बा। पूजा पाठ कइला से भगवान के कृपा भक्त पर सदैव बनल रहेला आ मन के शांति मिलेला। जवन मनुष्य सच्चा दिल से पूजा पाठ करेला, भगवान और मनुष्य पर ना कोनो संकट आ ना ही बाधा आवे देवेनी। जवन मनुष्य पूजा पाठ अपना स्वार्थ खातिर करेला तो ओकरा के भक्ति ना मानल जाला। कुछ पावे खातिर भगवान के पूजा कइल जैसे मनुष्य भगवान से सौदा करता कि हमार हई काम हो जाई तो हम 10 किलो लड्डू चढ़ाएम, हमार हई काम हो जाई तो हम चादर चढ़ाएम। भगवान के भक्ति सच्चा मन आ अच्छा विचार के साथ करे के चाही। भक्ति भाव होके के चाही, ना कि मन में लोभ होके के चाही। पूजा पाठ कइला से ऊर्जा मिलेला, चैन मिलेला, गलत विचार दूर होला। मनुष्य के सारा अच्छा कर्म पूजा से ही सम्मिलित कइल जाला। कौनो भी पुण्य के काम कइल भगवान के भक्ति समान बा।